नदीअ जे किनारे हिकु पिपल जो वण हुओ। उन वण ते हिकु कबूतर वेठो हुओ। वण जे हेठां नदीअ जे किनारे हिकु माकोड़ी घुमे पई। अचानक तेज हवा लगी, माकोड़ी पाणी में किरी पई ऐं बुॾण लगी। माकोड़ी खे बुॾण ॾिसी कबूतर झटपट वण जो पन पटे पाणीअ मां फिटी कयो। माकोड़ी पंहिंजे अॻियां पन तरंदो ॾिठो ऐं माकोड़ी टिपण पन ते वेठी ऐं उहो पन तरंदे तरंदे अची नदीअ जे किनारे ते पहुतो। हुन रीत सां हुन पंहिंजा प्राण बचाया। हुन मन ई मन में कबूतर जा लख थोरा मञण लॻी। कुझु ॾींहंनि खां पोइ हिकु ॾींहुं हुन माकोड़ी हिकु शिकारे खे ॾिठो जो कबूतर खे पंहिंजे तीर सां निशानो पियो बणाए। माकोड़ी वञी शिकारी खे पेर में चक पातो त हिन जो निशानो भुॼी वियो ऐं कबूतर बची वियो। उन नमूने औखी में मल घड़े हुननि हिक ॿिए